नमस्कार है भैया लोग। आओ जाओ पवन सिंह के बहुत पुरान गाना। एक ठे लड़की अपना महतारी के कोख में बिया आओ पेटे में से कहतिया कि माई हमरो कुछ इच्छा बा सुन ला। ऐसे जे हो जाई है माइये कसाई, ऐसे जे हो जाई है माइये कसाई। अरे केहू न बेटी के जन्माई, हमरा के मार जानी रे पेट के भिखारिया माई। हमरा के मार जानी रे पेट के भिखारिया माई। ऐसे जे हो जाई है आगे उ लड़की कहतिया ऐसे जे होई जाइए माइये कसाई। ऐसे जे होई जाइए माइये कसाई। ऐसे जो